उतने मिस्त्री तै पकड़ा दो। 100-200 रुपया में ठीक हो जाए, क्यों खामखा त्योहार करवा 15-2000 रुपया का? तो भी। चा चू बना के एक बार ना बनाऊंगी, मन्ने बेरा ही ना था, ना थमने बताई। बताई तो, आओगी तो बताऊंगा। और या छात किस तरह झाड़ दी? छात कोन्या, तो जर जुर पकड़े थोड़ा। पंखा भी बहुत पुराना हो लिया, क्यों थम इतने रुपया का लोभ रखा करो? चाले पाड़ दिए भाई। चाले के होते? लोभ क्यों था, चल जाए तो 100-200 रुपया में इन्हें फेंकेगी के? कितने दिन हुए? 1.5 साल होया लगे ना। चाय थम भी पियोगा? ना, मैं ना पीऊँ। चल नींबू पानी बना दिए। ठीक सै। राम न करे अच्छा सिला किमे हो जा तो, और दो बूंद गेर दे तो के इसका मोल आवै सै पाणी। के बात है, तू क्यूकर उकड़ू बैठा सै? बस न्यूए बैठा, चाह की। चाह की बाट देखे सै? और? इब के टाइम होया है चाह का? के टाइम हो गया? देखिए एक बार, इब कड़े टाइम होया सै? 2:45 हो रहे हैं। राम ने सिला मौसम तो कर दिया सही, दो बूंद और गेर दे तो इसने के मोल लेना है पाणी? मौसम करेगा, हमारा नुकसान हो जा सै। तू कई बार चाय पी जा है। अच्छा, मेरी ये चाह रड़ गया थारा। गर्मी में न्यू तो कह देता। बाबू, माँ, लो नींबू पानी। हाँ ए, तू नींबू पानी बना लाई, हम तो चाय की बाट देखां थे। माँ, वो मिस्त्री आ रहा है पंखा ठीक करण ने, उस खातर नींबू पानी बनाया था, फिर मन्ने सबका ही बना लिया। यो पी लो, थोड़ी देर पाछे चाय बना दूंगी। अच्छा, मिस्त्री खातर नींबू पानी बन गया और तमने मिल गया। नहीं, म्हारे खातर तो नींबू पानी बने कोन्या। माँ, किसी बात करो हो, नींबू पानी ना तो चाय बना के ल्याऊं इब? वो तो मैंने बनाया था तो सबका ही बना दिया। ठीक सै। पी ले कोनी, किमे आ जाए हो, टाइम पे मिल जाए, ठीक सै। तन्ने भी नखरे भावैं सैं। हे भगवान, मन्ने के नखरे कर दिए, जिसा मिल जाए सै उसा ही पी लूँ हूँ। तो तू सारी हाणी बहू तै सीटणे सुणाए जा, बेचारी आगे आगे तो हांडे जा काम करती, और के चाहिए तन्ने इस पे? अच्छी तरी सेवा पाणी करण लाग रही, और जो कोई आ जाए ना खरपाड़ी, फिर ठीक रहा तेरे खातर। आप लांबी कर ले तन्ने। मैं तो पहले ही बतेरी लांबी सूं, और के मन्ने जाले झाड़न की बनवावेगा? अरे भिणोण में उस बड़ ना कहंदा, मैं तो न्यू कहूँ तेरे काम में आप कर लिया लांबी फिर वा। ठीक सै, पी ले, क्यों नींबू पानी के भी स्वाद की इसी तिसी करे है। सारी हाणी बहू के गैल दबाए रखे, फिर के। रोटी खा ली थी ना? ना, खाऊंगी, भाई हो थम, थोड़ी देर में खा लेंगे। खा लिया कर, 2 बजे तक बाट ना देख्या कर तू। के हुआ? कुछ ना, सवेरे नाश्ता कर लूँ, थम जाओ जब। गर्मी हो रही, सेज जाएगी। ये मेरा सेट है। और तो घर में किमे काम रह्या ए कोन्या। अरे एक यो बुढ़ा हो गया रे तू इतने पहले, जो पां दबवावे। बुढ़ा के, या बैठी थी दबाण लगी, मन्ने थोड़ी कही इस तै। अच्छा, पां तो दबाने चाहिए इस उम्र में सासू ससुरे के, पर दबावे सै ना बंदड़े के। माँ, पैर दुखे हैं तो बता दो, थारे भी पैर दबा दूंगी मैं तो। हाँ, पां दुखेंगे और वो फिर तेरे तै बतानी पड़ेगी, जब जाके महारानी तू दबावेगी मेरे पैर। माँ, ये ड्यूटी पर तै आए थे, पूरे दिन काम करें, तो थकान तो हो ही जाए। बस ये म्हारे थोड़ी बार पैर दबाऊं थी। कोई ना, तू माँ के दबा दिया कर शाम ने पां, ठीक है? ठीक है जी। दबा दिए। काम तो वो हो सै जो बिना कहे करया जा, कह के करवा तो इसा ही करवा रे, इसा ही ना। शाम ने ना रोटी बना के तो माँ के पां दाब दिया कर। ठीक है, आगे तै ध्यान रखूंगी। रख लिया ध्यान। बैठ जा। अब क्या टाइम लग गया? बस माँ ने टोकी कोन्या कदे, और मेरे दिमाग में ना रही। फिर घर का काम भी तो एकली ने हो जाए सारा, माँ पे किमे ना करवाऊँ मैं, तो बस सारा दिन यो झमेला खत्म ना हो। पर कोई ना, मैं आज तै ध्यान रखूंगी। ध्यान रख अपना, बढ़िया आराम तै खा पी, बढ़िया रह, कोई दिक्कत कोनी। कोई दिक्कत है तो बता। दिक्कत तो किमे कोनी, पर बेरा ना के बात है, मैं माँ के स्यामी भी ना बोलती, काम की भी ना कहती, ना नू कि काम लेट सेट करूँ, टाइम पे सब चीज हो है, पर फिर भी माँ चिक चिक करे जा है, हर काम में कमी निकाले जा। कोई ना, माँ की आदत हो रही है, तो टेंशन ना ले, ठीक है? ठीक, लो। रोटी खा ले फिर। दार लिए पां रहण दे, फेर आगी तो चार बात और सुणा जाएगी माँ। चलो, रोटी लियो। रोटी लिया, खा ले। देख ले, भीतर गई थी तो मैं काम की कहण, पर लाग रही सै उसके पां दबाण। ये ठीक सै, सेवा करण लाग रही है अगली। तो घर के और कोई काम ना रह रही? काम कर रखे होंगे ना। के सुत्ती है माँ तू तो? भीतर भी सुणाई 10 बात, आड़ै आके बाबू नै भी सिखाण लाग रही है। कोई पड़ोसियां का है के? मैं पड़ोसियां की सूं? नहीं, हम पड़ोसियां का है के? फेर कम तै नू तो देख ले के कोई नू हो भाई किमे उजाड़ कर दी हो बहू, और किमे नुकसान कर, थारा काम नहीं कर दियो तो कहंदी आच्छी लागै। काम धाम करके अपना सारा काम करे है जी, बता के है, उसके गैल लागी रही। तो बाबू, मैं लेट रहा था के ना, वा नू बोली थोड़ी देर पां दाब दूँ, मैं तो रोटी खाऊं था, बल्कि नू बोली दाब दूँ, हाँ भैया बाहर तै आया था क्या। मैं इतनी देर में पहुंच गई, बोली इसके दबा, बुढ़ापा में म्हारे दबाने चाहिए, यो होना चाहिए। वा अगली नू कह, मन्नै कह दिया और मैं नाटूं हूँ। तो भाई इसके तो वा लाग रही सै, इसने आपने तो कदे दाबे कोन्या, उसने नू सोचा वा क्यूकर दाबे इसके। ना, हमने तो कदे दबाए कोन्या। म्हारे टाइम में तो जितने ये पां दाबेंगे ना वे, उस तै फालतू तो गली पड़ोसियां के दबाने पड़ जाया करते। हाँ, दबाने पड़ जाए तने। दबावां तो ये बातें ना कहवां माँ तू। रहण दे, रहण दे, ये तो न्यू करके ना न्यू कह दे सै, बस हो गया आशीर्वाद। आधा घंटा लाग्या करता पां दाबती हाण। तो तू अपना थोड़ा बोझ घटा ले ना, वो मरे होड़ काटड़े की ढाल फूलती जाण लाग रही। ओहो, यो भी दर्द सै, मन्ने के बेरा, क्यां क्यां के पाके पड़े सैं अठे। हाँ, तो तू न्यू ए सोचे सै कि वो तेरे दबाए जाई वो हाथ पां। अपना धंधा कर लिया कर थोड़ा बहुत उसके गैल लाग के। क्यों, हम ना दबाया करते अपनी सासू के? तो दबाया करती है, एहसान करे थी किमे? और एक सासू की गैल अगर काके बैठे थे, सारियां के दबाया करते। तो या के नाटे सारियां के, कोई आवे सै तो उसके दबावे सै। कमरे तै बाहर लिकड़े जब ना। हाँ, बस, या बात सही। वो काम करके दोपहर में कड़ै ए बेचण जाएगी। किसी बात करै माँ तू? ठीक सै भाई, तेरा जी सै हिमाती हो जा ना ठाडा, तो वा क्यां तै किमे कर ले। तो हिम्मत के होती इसमें? क्यों, और काम कोन्या होते? घेर गितवाड़ के भी काम हो जा सैं। अपने आप तै न्यू क्यों ना कहो, चल माँ वे गोसे सूख रे सैं, लगा आवांगे बड़ाई में। माँ, इतना ना बेरा उसनै काम का, शहर में रही होड़ी है। गोसे सूख गे, थारी लाकड़ी सूख गई, वाला चौकीदार कोनी तो गैल पकड़ के ले जाइयो, काम करणा नाटै तो मन्नै बता। काम के टाइम पे काम हो जा, फेर वा तेरे ढूंगे बैठ जा। माँ रहण दे, देख नी तेरी भी ना रहंदी, ठीक सै, तेरा भी देही पै जोर आवे, तू भी घर तै लिकड़े राजी कोनी। हूँ बेशक की मारे जा तू ना कि मैं बीमारी तो या है सही भी, इसका खुद का जी ना करता काम करणा। घर का कौन संभाले है? मैं जाकर कर आती होंगी। बाबू कह रहा है दूध धार का सारा, छानी छुनी का। गोबर बितरा बाबू पाथ के आवे सै, हाँ, अर या गेर के आवे है। हाँ, पथवा देगी आज रात बाबू पै नहीं, मेरे पथवाओगी। तो आज चार इतना पथवाया, इब मैं तेरे बाबू पे गोबर पथवाऊंगी, गिरवाऊंगी। तो माँ, एक बात है, गोबर ओबर का काम है तेरा, बाकी सारा बाबू करे। भाई, बात सुणे, जै तेरी बन्नो ना करेगी, मेरे हारी बीमारी होगी, तो तेरा बाबू ए गेरेगा और कौन गेरेगा? वो तो तूने सोचा वा तेरी शहर की रही होड़ बन्नो गोबर का हाथ लगा देगी? गेर देगी, किमे बिजली ना पड़ रही। तो आंट भीड़ में के बेरा के करणा पड़ जाए आदमी नै। हाँ। ठीक सै, मैं कह दूँ, मैं बुरी हूँ, टाल कर दूंगी आज पाछे कहने की। बस, पहले कह दे या बात तो शुरू में, न्यू ए कह के बाबू नै रह जाए, मैं बुरी सूं, मैं चली जाऊँ सूं, मैं मर जाऊँ, थारा घर सुखी हो जाएगा। ये बात ही वो नहीं। सारी हाण मुंह फूल्या रहे, बेरा ना के। यो राम जी है ना, दुनिया नै ठावे सै, मेरे नाम का तई कभी तोड़ा पड़ रहा। के करा, राम जी ले जा कुड़ा, राम जी की छाती भर देगी तू माँ। ओहो। राम जी नै जीना। थारी भी भर राखी सै। छोटी बात होगी ना बाबू, उसकी भी ऐसी रामायण बना देगी, पड़ोसियां नै बेरा पड़ जावे ना, के मुकदमा सेटे नहीं करना। और डोलियां पे खड़े हो जा, बोलते ना, अक हाँ, किमे न किमे चांदना हो गया। मैं तो मान ले उड़े खत्म होगी, कह कवा दी माँ नै, आड़ै आके नै फेर वही अपने बाबू तै सिखाण लाग रही। मन्ने तो कोई बात ना करी, आण के तन्ने छेड़ा छेड़ा है। ठीक सै माँ, रहण दे, मैं तो आ गया था बाहर लिकड़ के, रोटी खा के मैं ले घूम आऊँ दो डंग। कोई तो न्यू सोचा करे ले, बालक दोनों राजी रहे, साथ साथ जूत ना बाजे। और तू इसने उस पर करने की सोच रही। नहीं, नहीं, बात बताओ, जूत बजवाने की ताकि बात जाए। हाँ, मैं तो इनकी खाट तले पतंगे दरकाऊं सूं। अक ये कर क्या था लगा कोना जाण दे बाबू, बात तो पतंगे ना दरकांदी तो वार मार दे है। वो भी मन्ने कह दे, और वो भी बालकां के आगे। तो फिर इसे काम क्यों करया करे? अक मैं कहूँ बालकां आगे। तू अपना कदे होया सै मेरा, जो तू इब होगा बुढ़ापे में, हैं? हाँ, ना, और मैं लक्ष्मी की बहू का हो रहा था, तेरा ना तो। मारे सब आता ने। अपनी माँ रांड के सिखाए में रह्या सै, इब तने बहू दिखे सै, अक हाँ, या ठीक सै, मैं गलत सूं। हाँ, तो माँ बाप की सेवा पाणी कराए थे, इसमें के तो के बात है? मेरे टाइम कदे ना आवेंगे के? तो बालक ना बेरा हो तो उसते कह के भी करवा ले काम। एक तो छो में बोल रहा है, एक राजी तो बोल रहा है, वो है बालक भाज भाज के काम करे, राजी बोल के। तबे देखण ला रहा हूँ, नून तनु ना, नून तनु ना, दोहरा के बैठना काम कोनी। तो के करूँ, माँ की किचकिच चिड़चिड़। हाँ, तो वही कहूँ ना, माँ की किचकिच तो मेरे तो सुनवा दे है, अब फिर धोरे ना बैठा के ना। क्यों? किचकिच चिड़चिड़ तो जब करेगी माँ, जब धोरे बैठूंगी, और धोरे बैठे ना रही, काम में लाग रही हूँ, तो फिर क्यों करेगी? तो वही कहूँ ना, सुना के तो जाए वहाँ, धोरे ना बैठे फिर तू, नून तनु ना, नून तनु ना। के बतलाओगे, थारी बात ना खत्म होती कद्दे भी। चल, टाल कर दे आगे बतलाने की। अच्छा। पड़ोसियां तै बतलाऊं। मन्ने कद कह दी। एक बात बताओ, शिकायत तो बड़ी जल्दी कर दी, आज लगा के कही कोनी या बात कि इस काम ने छोड़ दे स्याणी, 2 मिनट बैठ जा मेरे धोरे। तन्ने कोनी दिखा? हाँ। प्यार हो ना, कहने की जरूरत ना पड़ती, आपे देख लिया अगला स्यामी आला। तो जरा प्यार हो ना, शिकायत भी नहीं करनी चाहिए। शिकायत करा करूँ मैं तो? करण तो लाग रहे। शिकायत तो जोर से तो कहूँ है, मैं तेरे तै कहूँ हूँ, तो बैठ जा दो घड़ी। थारे तै बातां में कोई ना जीत सकता, क्योंकि सारी दुनिया का ज्ञान थारे धोरे है। हाँ। तो किम्मे भी बोल दोगे, भाई बात थारी परफेक्ट है। बात तान दो, तब भी कोनी माने। क्या हो गया? माँ खड़ी है स्यामी। तो माँ उड़े तो तन्ने देखेगी है। निगाह पड़ भी जा। लेंस कोन लगा रख्या माँ ने? उड़े लेंस लगा देखण लागी तन्ने। माँ, बस रहने दो। वो चार डंगा का दिख जाओ तेरा। चील आली निगाह है माँ की, उनमें लेंस की जरूरत ना पड़ती, बहुत दूर तक का देख सके है माँ। आपने ना बेरा। अरे नहीं, घरां जाके आओगे इधर? ना। के बात? तेरी माँ फोन पे तो बड़ी करे जा है, माँ मेरा जी करा, जी कोन लागता। तो माँ तो भी बड़ा भाई धोरे जा रही है, भाभी है उरे, कोनी जी करता फिर मेरा। फोन पे क्यों न बुलवाया करे? आऊंगी माँ जल्दी, मेरा जी तो करता। तो माँ आया बात हम ले चाल पड़ियो, एक दिन मिला लियो, सवेरे चालांगे, सांझ नू उल्टे आ जावांगे। जावांगे तो फिर रुकांगे ससुराल में, नू थोड़ी है गए अपना बाजे, रोटी राटी खा के सेवा पानी करवा दो, आवांगे बढ़िया डाला। ससुराल में तो बटेऊ जब बे रुक्या करे, जब दो चार साली हो आस बतलान ने। हाँ, हाँ, आजा, लिया। तो जद ही मेरा। तो फिर क्या हो गया? ये रस्म ने करोगे दिन वो माँ बाबू खातर मंगवाई है। गर्मी। सारे पी लेंगे कि 2 लीटर के माँ बाबू आफरा आ जाएगा। 2 लीटर में वहाँ कितने बंदे हैं? बैठ जा। ये बैठ जा, कितने? पैसे ले तो भाई दिए 500 का, और फिर ये लिया उड़ेंगे। कोई नहीं, पी लो। कुरकुरे के नाम बालक सेवा करना अपना। अक्षय खाओगा? क्यों, क्या बालक ना हो तो कोई खाओ ही नहीं। और? बड्डा का जी ना करे। कसूता काम है तेरा तो, मतलब, हाँ। कुरकुरे खाओगे, रोटी को मिलती। ये भी और पाड़ ले तो बराबर खा लेगा हमारे, फिर ये बालक बन जाएगा। हाँ। असली बात बताओ। ले। पहले तो रामदेव, और फिर खा लेगा। अरे रहने दे मेरा और नहीं बोला ले। बात ना पड़ेगा। ये बात ले आया, इन्हें तो मैं तो को खाऊं अड़ंगे। अरे आम एक बात आ। इसमें है ना, कोई समस्या कोनी। तेरे चक्कर में तो ले आया सुबह। हाँ। इसमें समस्या कोनी, समस्या थारा है। आम ठंडी है, देख, देख। देख ले, जीभ इसी राल पड़न हो रही है। तो ये आम की बन रही है? इसमें आम की गुठली कोन पावे। आम फ्रिज में पड़े, दूध आना है, अपना बना ले आम। ये तेरे वर्गे आदमी हाथ तो बनाई से यार, गुठली चूस गई इसमें भी तू। भाई, मैंगो शेक बना लो, अगर ना है दूध का, वो बढ़िया है। और रात में बनाया ना डेली मैंगो शेक। फिर इसकी जरूरत पड़ गई थी। बताओ, बात तुम गरम कर दे, हमारे बुला, बाबू ने। ना, मैं उड़े घाल के दिया हूँ माँ बाबू ने तो। आगे देख लियो, तुम्हारे ने प्याय दे दी जा रहे। पैकेट ना पाट रहा। देख ले, सब तो पहला खोलण लाग रहे हैं। हाँ, हाँ। हाथे नहीं लगाना चाहिए। ले तो। ले जा, थारा रंग नहीं। या थारी मरोड़ है ना, कम कर लो थोड़ी। जा, गा, ये दे दे। अरे। मैं ना मैं माँ बाबू तो दिया हूँ एक बार। दिया घाल के ना। थारा गन्ना लिए, नरंग नाल तो लिया। अंदर क्यों ले वो है? ले। खाए। भाई, मैं ना होने आया। इसा काम हो रहा सै भाई, के तक मैं कहने जोगे भी ना रह रही। कहूँ है, आ तो भूंडे लागा सा। के हो गया माँ, किसका जिक्र कर रही है? अरे किसका के, बाहर क्यां का करूँ हूँ, घर क्यां के जिक्रे खत्म ना होते। घर में इसे 25-30 माणस हैं माँ। तेरे भाई भाभी का जिक्र करूँ सूं। के कर दिया उन्होंने तेरा? ईसा कहे तो मुट्ठी में हो रहा सै, उसते न्यारा कुछ नहीं दिखता उस छोरे ने। ईसा तो किमे मन्ने ना दिखता माँ। हाँ, तन्ने क्यों दिखेगा? तो माँ वो भी लगा ले, अच्छी बात है, बढ़िया प्यार तै रहे दोनों। अरे प्यार तै रहे, घर में वा बहनोई दिखे सै, और भी कोई माणस है? तो किम बात भी होगी। भाई, तेरा भाई तो हो लिया सै लुगाई का गुलाम। अर तन्ने के सै? तेरे तो काना पे का जूं भी ना चालती। ते कदी सुनता होता है? मैं के सुनूं, जिन चीजा कोई लाजे नहीं, वे तू बताना लग रही है। बता, मैं के कर सकूं इसमें? हाँ, तू तो कुछ भी ना कर सकता, तेरे तो और राह साफ होने लग रहे सै। तो बता तो दे, मैं के करूँ, बता। तू मन्ने साफ साफ बता, मेरे ते के चाहो है, वो मैं कर दूंगा। अरे कम तै कम अपने भाई तै न्यू तो बूझ ले, न्यू करे लुगाई तो सब कहां सै, पर तेरे की ऐसी गुलामी कोई ना मैं करता देखा। मैं उसतै छोटा हूँ, और तन्ने बेरा उसका जवाब देने का तरीका, चार सुना के जागा मेरे ते। मैं बावली हो रही देखूं सूं तै, ठीक है, थारे तै कहना ना कहना एक बात हो रही सै। जो सुनेगा ना, वो तेरी ही सुनेगा करना है। और किसी की ना सुनता वो। इब ना सुनता वो मेरी, वे दिन तो जा लिए जब वो मेरी सुण्या करता। और मैं वो बताऊं तने, एक बात सोच के देख, बढ़िया टाइम तै रोटी मिले, बढ़िया टाइम तै काम होण लाग रह्या है, दिक्कत के आ रही है, बता। हाँ, ठीक सै, माँ की तो कोए कदर ना रही, ये बहू आए पाछे काल नै तू भी न्यारा लाग जिए करणे। तो मेरा ब्याह ही ना करवा, मन्नै क्यां नै बदलना, बता। यो और मेरे ऊपर मंड दे। तो अच्छी बात सै, काल फिर मेरे तो शिकायत बन जाएगी तने। काल नै तू भी न्यू कह दिए, एक तै ब्याह दिया, तो जब तक मैं तो कुंवारा ही रह लूंगा, वो एक काम बढ़िया हो जाएगा फिर। ठीक सै। ना भाई, मैं तो अपने सिर उलाहना क्यां ती ल्यूं। अर बिना बात की टेंशन ना लिया कर, कोई बात कोनी, मैं कह दूंगा भाई नै भी अर भाभी नै भी कि माँ परेशान हो रही थारी इन हरकतां तै। कह दिए, मैं तो बहुत दुखी हो रही सूं, परेशान, परेशान नहीं। ठीक सै माँ, राजी रहा कर। अरे बताऊं, मेन बात तो या हो रही सै, ना तो वा मेरे ते लड़ती, ना वा किमे इसा काम हो, क्यों ना किमे कह ल्यूं सुण ल्यूं। अरे दुनिया की लुगाई अपनी बहुआं की चुगली करें सैं, सब तै मोटी समस्या तो या हो रही है, चाहे रोए का मैं कहूँ तो किसे के आगे कहूँ के। तन्नै बताइए, फिर तन्नै जरूरी है लड़ाई करनी, चुगली करनी? देख भाई, हैं? दो लुगाइयां में बैठ कर बात करण का स्वाद आया करे, जब न्यू हो, वे न्यू कहवैं, म्हारी न्यू करे सै, मैं उस तै बढ़ के न्यू कहूँ, पहली बार चिंता म्हारी न्यू करे सै। पहली बार इसी चिंता देखी मैंने, बता, चुगली करण खातर बाट देखे है। देख भाई, दूसरी बहू तै मैं कती इसी ल्याऊंगी, तू न्यू कह सै मन्नै ब्याहवै मत, जो कती नै पूरे पन्ने में सींगां माटी ठाई रखे। ओहो, माँ, बस मन्नै और करवा दे। कित तै ल्याई ये सोच है? अरे, स्वाद जब आवे है जिंदगी जीण का। तेरे स्वाद के चक्कर में म्हारी जिंदगी नै बिठा दे कूण में। तू चुपचाप पड़्या रह, तन्नै सही बेरा सै कहीं। मैं तो सही बताऊं, भाई तै कहूंगा, भाई तू ए देख लिए मेरे खातर, ना माँ नै तो के सोच राखी है। हाँ, मन्नै तो कह रहा के सोच राखी है, कती नै झांसी की रानी ल्याऊंगी। हाँ, ले ये माँ, चल मेरा तो खेलने का टाइम हो गया, जाऊँ मैं और। जा, चल जा। हाँ। क्यों खून पी रहे सो मेरा? ये जींस क्यां तै पहरया करूं, कोनी धोवै मेरे पे। किते बाहर भीतर जाओ जब पहर लिया करो घर में भी। ले मन्नै दे दे, मैं धो दूंगा, और तेरे भी दे दिए। धोऊंगा कोन्या, नीत हराम हो रही है, न्यू कोनी कह। छो मान की बात तो ना थी, आराम तै कही थी मन्नै तो। वॉशिंग मशीन में धोने, कौन से तन्नै हाथ तै धोने हैं यार? वॉशिंग मशीन में धोण भी दो, मेरे कपड़े तो हाथ तै धुपने चाहिए। तो फिर उन्होंने देखा कोनी, तन्नै दो बुरशटां की इस्ती सी कर दी। फिर? और रंग लगा के ना सारे आपस में खराब कर दी। तो दो बुरशट खराब होगी, इसका मतलब सारे कपड़े खराब होंगे। इसमें के काढ दे? किमे ना, ए भी साड़ी रख दियो इसमें, ये घर में पहर लिया करूंगी। बेरा है ना तेरा, कदे ए भी काढ ले, कदे हल्की धर ले। तो वे अलमारी में पड़ी है, के फायदा? और मैं फायदा कोनी। फोन में बड़े रहियो, इस फोन की बैटरी खत्म कोनी होती के कदे? तू स्याणी ना बणै, ये भी खुद लाग रही थी, मन्नै देख के ना फोन धरया था ना, बकवास करे। थारे आए पीछे तो धर दूँ हूँ एक साइड नै। हाँ, तो फिर मैं बाहर था, थोड़ी बहुत देर तो चलाऊँ, नहीं चलाऊँ? बाहर फोन चला लिया करो, घर में आए पीछे। के जोर पड़ा है? खुद फोन देख कर। के देखूं? खुद लगी रह फोन में। मार्केट चालना था, कद चालोगे न्यू बताओ। के है मार्केट में? चूड़ा ल्याऊंगी, ल्याई थी दो तीन हो लिए बस वे। एक चूड़े ल्या, क्या बात ले आई? इन चीजां खातर तो ना टोको, और भतेरी रोक टोक करो हो। देख ले, भी धरे बैठी है, और लेने। फिर ये हो लिए पुराने भी यही पहरे जाऊं। अरे कित बाहर जाना है, घर ना रहना है, हमारा क्या दिक्कत है, पुराने नए। चाह चू किमे बना जुगाड़। के बात, आज बड़ी चाह की याद आ गई? किस टाइम हो रहा है, कई दिन हो गए पिए, पी लेगा दिन तो। कोई जरूरी कोन्या, अमृत कोन्या कोई, जो कई दिन हो गए पिए मर जाओगे बिना उसके। तो अमृत प्या दे फिर। कित तै ल्याऊं अमृत? तू एक अमृत कोनी। ले, चाह का तो टाइम हो रहा है, माँ बाबू की चाह बनाऊंगी। दिया नहीं बड़े हलेगी माँ। हाँ, बतलाए जाओ दोनों। जाऊँ, इब्बे तो घेर में जा रही है, आइए ना, के टाइम हो गया? 4:30 हो रहे, घेर में ना आई होगी। ठीक हो, 3:30। तैयार बैठी पाओगी? रुक्का भी ना मारे आज तो। ऐसे जमा फन ठाए पाओगी, मैं जान दे। अभिषेक का। हेलो, क्या हाल है अभिषेक? तू तो मन्नै भूल ए गया ब्याह बाद। अच्छा, कब की? चल ठीक है, मैं पूरी कोशिश करूंगी, जरूर आऊंगी। यार, के बताऊं बस, न्यू मान ले ब्याह के बाद तो जी ए ना करया फिर आगे पढ़ाई करण का। नहीं, फैमिली अच्छी है काफ़ी, बहुत अच्छी। यार, इसी कोई बात कोनी तू। अच्छा, नू बता, अभी के काम कर रहा है? मतलब कोई जॉब वगैरह? क्योंकि गवर्नमेंट जॉब में तो स्टार्टिंग से तेरा इंटरेस्ट ना था। हाँ, तू तो शुरू तै नू कहा करता, मैं तो खुद का बिजनेस करूँगा, खुद का ओनर बनूँगा। अच्छा यार, इब कित मिलना हो था, देखूंगी, गाँव आऊंगी ना जब, जरूर बताऊंगी। हाँ चल ठीक है, मैं भी काम कर लूँ थोड़ा, है ना? ठीक है। माँ चुपचाप ही किस तरह निकल गई, सिर पर चुन्नी भी ना थी। अरे, सारी हाण फोन में लाग्या रहे, के भाई धोरै बैठ के तो बात कर लिया करो। माँ, तेरा फोटो खींचूं था मैं तो। हाँ, फोटो खींचने में होगी हेमा मालिनी, रहण दे, क्यों खामखा। सही माँ। क्यों आगे न्यू बका दे, देखिए मेरी माँ थी मरगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, बात सुनेगा? हाँ। बात करनी थी। अरे कुलदीप, उरे नै। हाँ माँ। आ गया? आ गया, दिखता नहीं। ना, दिखता कोन्या, हाथ लगा के देखना पड़े सै। की बात है, दिखना आ गया। बता। आजकल तो भाई सही काम हो रहा सै, लिकड़ते नै बोल ले, उल्टा बोल के बोल पड़े, या भी बड़ी बात सै। ये बात सै, बात बताओ ना, तो ये बात ना करया कर। बताऊं तो जब भी, जब मेरी सुनते हो, अर के मैं यकीन करे? मानने की बात सै, मानना है माँ। मैं फायदा कोन, तू बताओगी तो भी यकीन ना करे। मन्ने बेरा है इस बात का ते। और पहले मन्ने भी ना लाग्या करती बात सच है, लेकिन ये मैंने कई बार चेक कर ली चीज़, सच्चाई है। के बात भी होगी? मैं न्यू कहूँ सूं, तेरी बन्नो ने समझा ले, बेरा ना की की गेले लाग रही थी बात करण। की गेले लाग रही? किसे छोरे के तै बात करे थी, बूझ ले कौन था। न्यू तो मन्ने के बेरा, अक की गेले बतलावे थी। आज ते तो बात करी कोनी माँ, तो के नहीं। विश्वास कोन करे? नहीं, नहीं, बात। भाई, मैं है ना, तीन चार बार फोन मिलाया, वेटिंग, वेटिंग। मैं किसका फोन आ रहा था? बाद में ठाया था। फिर मेरी माँ तै बात करूँ थी। इतना होता करना कि मैंने फोन चेक कराया। माँ का नंबर और डिलीट क्यों मारेगी? डिलीट मारने का तो कोई मतलब ही ना बनता। ज्यादा कॉल हो जा तो भी आउट हो जा नंबर भाई। के बात है, मैंने फोन पे कह दी सीधी, इसी कड़ बतलावे थी। और वो भी मैंने कई बार देख ली। कल ने किमे बात होगी ना, न्यू ना कहिए, माँ तू घरां रह थी, अर तन्ने पता ही कोन्या। कड़ा है वो? मन्ने के बेरा, बैठी होगी सेज पे। और तो किमे काम सै ना। तेरे तक बताओगी, तन्ने दिखा दूंगा एक आधी बार बात करती। ये तो सीधी कहेगा तो कोई किसी की ना मान्या करे। क्यों भाई, कम तै कम या तो उसका घर आला है, वे तो बूझ लेगा। पूछ लूंगा। साची बता देगी। ना बताओ, अब बूझनी इसका काम सै ना। मैं घरां बड़ा, उससे पहले सब डिलीट मार दिया। मेरा काम था बताना, आगे काम सै थारा ही। प्रिया। इब बनेगी बात माँ, इब देखिए असली बांगड़ तो ही बाजेगा। इब है ना सर बात का तो। बाज ले जब की बात सै, इसा ना हो कदे भीतर जाकर यो भी हुए की बोली बोलण लाग जा। न्यू तो यो वार खाली जाना तो ना चाहिए। ना माँ, ये तेरा बहम है। भाई सारी बात सहन कर लेगा, पर ये नहीं। देख लीजिए, उसका इलाज बांध देगा आज। बढ़िया सै, इलाज तो बंधवा भी हो सै। जब भी मेरा पट्टा हो असली बात का। घणा मुंह ऊपरां नै उठ रहा होगा। माणस ना माणस है ना था परी। यही तो। प्रिया। के बात, दिन में नींद आगी? बेरा ना आज के हो गया, सिर में भी दर्द हो रहा। लेटे आए था हम तो, के होया? के बात, रात ने कोन सोई? ना, सो गई थी बस, मैं आँख लाग गई, फिर के हो गया तो? अच्छा, एक बात बता, माँ के कहे? किस तै बतलावे थी फोन पर? फोन तो माँ का आया होगा कि भाभी का आया होगा, बस और किस तै बतलावे थी? क्यों, के हो गया? इतनी भोली ना बना, ठीक सै? किस तै बात है, माँ तो अक्षय ने मैंने फोन देखा था, अब मेरे तो कहती माँ का फोन, उसमें पाया तो फिर माँ का नंबर कट से लगा। अक्षय ने फोन देख लिया तुम? अच्छा, हाँ, माँ छात पे जा रही थी ना, अभिषेक का फोन, पर इब थम अभिषेक ना जानते, मतलब मेरे साथ कॉलेज में पढ़ा करता, उसका फोन आ गया, लिए होंगे भाई पे नंबर, के किसी और पे लिए होंगे, तो बस वो इन्हों ऐसे बतला रहा था। फिर इन्हों बोले, "आ जा, मिल ले, कॉलेज तो बाद में मिले ना।" मैं कहा, "गाँव आऊंगी जब बताऊंगी कदे।" के तो जरूरत पड़ गई थी यार बात करने की? उसका फोन आ गया था तो मैंने कर ली बात। और पहली बात तो मन्नै नू ना बेरा था वो उसका नंबर है, अननोन नंबर था मेरे नाम का, तो मन्नै ठा लिया। तो फिर सही कह माँ, तो मेरे पीछे तो बात करे किसी किसी तै। पहली बार होया है इसा, पहली बार फोन आया ये उसका। तो बेरा पाट गया जब कहन तो पहली बार इसा होया। अच्छा, एक बात बताओ, मैं इब भी नाट जूं अक मन्नै किसे तै बात ना करी, फिर? सुन ली ना माँ नै, नाटे काम चल जाएगा। सारी बात छोड़ो, माँ नै के कही आप तै, के सुण्या, मन्नै किस तै बात करी है? आप खुद बताओ, आपनै लागै सच में नू कि आपके पीछे तै मैं किसे किसे तै बात करूं? मेरे तो नू भी ना जच थी तू बात करे किसे तै, पर करी तन्नै। हाँ करी, मना ना करती मैं, पर जानबूझ के ना करी, गलती तै बात हुई है, क्योंकि ना तो मन्नै नू बेरा था वो उससे का नंबर है, और मन्नै फोन ठा लिया और उसने नू कह दी मैं अभिषेक बोलूँ हूँ, तो फिर मन्नै बात करनी पड़ी, किस तरह फोन काट दूँ? सही है, था पास भी काट सके थी, बात बात में बेरा पाट गया था, या बात क्यों करना बेरा पाट्या था? क्योंकि मैं अपनी जगह सही थी। तो सही थी ना। गलत ना थी। हाँ, तो माँ ने बताई नहीं मेरे तो। ठीक है, तो मैं कब कहूँगी, मैं आपका आगे सफाई दूंगी या कोई सर्टिफिकेट दूंगी। तो ये बात जैसा आपने ठीक लगे ना, आप ऐसा समझ। जैसा कोनी, उम्मीद कोनी मन्नै तेरे तै, ठीक है, जैसा तैसा तो रहने दे। उम्मीद तो मन्नै भी ना थी कि आप माँ की बात सुन के मेरे तै इस तरीके तै बूझोगे। मन्नै नू सोची थी, अगर माँ कदे किमे मेरे बारे में कह भी गी ना, तो आप जवाब दोगे, पर ठीक है। के जवाब दूं? देख लिया जवाब, तन्नै बात कर रखी है, बता के जवाब दूं? मैं एक बार तो कह दी थी माँ तै। तो मन्नै तो बता दी। पर रहने दे, मन्नै मत बता। छुपाई तो कोन्या। छुपाई तो कोनी। के रख दे, कई दिन में बात कर दी ना। ये बूझ ली तो बोला, मैंने तो बात करी थी, कॉलेज का था, फोन आ गया था। बस ठीक है, एक बार यो शक का कीड़ा मन में पैदा हो गया ना, तो यो कदे खत्म ना हो। ठीक है, विश्वास भी बतेरा तेरे पे, फिर तन्ने तोड़या यो। ठीक है, रोटी लियो। रहन दे रोटी, मैंने कोनी भूख। क्यों? कोनी खानी बस। हाँ रे, तेरा बाबू भी ना लिया आज इब ताई। चले आ गया माँ, और बैठा होता सड़ा सड़ा। यो एक काम से। माँ, और? इब तो पड़ गई होगी शांति तेरे। ना बोलां आज के बाद हम कदे भी प्यार तै, ना धोरे बैठां, ना मैं उनके पैर दबाऊं और ना उनका कोई कहना मानूं। इब तो खुश है ना माँ तू? मेरे ते के दे से? अपनी कमी देखे। हाँ देवर, कमी मेरी यही थी कि मैंने तेरी माँ तै कदे उल्टे जवाब ना दिए। इसकी चिक चिक पिक पिक हमेशा सुने गई। खुद फोना पर लगी रहे है, ये म्हारे तो सफाई देवे है। सफाई तो मैं किसे तै ना देती, सफाई तो मन्नै तेरे भाई तै ना दी, ना उनने के भरोसा ना होता। अगर मैं गिड़गिड़ा के बोलूँ तो, रोया पिट्टी करूँ तो। जो सच्चा होगा ना, वो सफाई भी देगा, और झूठे पुंगड़ देंगे, बता के देंगे? ना, गलत कह दिया बात तन्नै। जो सच्चा हो ना, वो टाइम का वेट करया करे कि कदे ना कदे तो टाइम आओगा कि वो खुद प्रूफ हो जाएगा। वो ना भी करे टाइम का वेट। ये तू के चाहवे से? म्हारे क्यों सर पर चढ़ गया ना कने? माँ, मैं कित आके थारे सिर पर चढ़ रही हूँ? जोर तै बोली हूँ मैं, इब भी मन्नै तो ऊंची आवाज में बात ना करी, पर शाबाशी दूँ हूँ। इसी माँ मैंने पहली बार देखी दुनिया में, जो अपने बेटे का बसता देख के राजी कोन्या। तेरे जिसी राजी खुशी बसा भी ना सकती, म्हारे ऊपर क्यों दोष धरण लाग रही से? हाँ माँ, सही कहे तू, क्योंकि जिन लोग लुगाइयां के बीच में लड़ाई झगड़े हो, मारपीट हो, गाली गलौच हो, वे ही सुथरी ढाल बस के रहा करे। और जिन लोग लुगाइयां के बीच में प्यार प्रेम हो, वो देख के थारा जिसा के बर्दाश्त ना हो, तो किमे ना किमे हथकंडा तो अपनाओगे ना, उनका रिश्ता बदल जा, उनका प्यार प्रेम सब किमे बदल जा। ए भाभी, जे तेरे गीता के प्रवचन पूरे हो गए हो, तो हम क्षमा चाहते हैं, परेशान ना करें, जान दे। इसी सूधी बन के दिखावा है। हाँ, जो इसते सूधी तो कोई है ही कोन्या। बेरा पाट्या ने, वो गुलाम बना रखा था। इसके एक दो धरे होंगे, जो नो करे है। ठीक से, जब बढ़िया काम हो गया तो आज। हाँ बेटी, आज तो कति बढ़िया जी राजी हो रहा से मेरा ते। ओ, तोड़ का खुंड बाजा रण रण का। यो ही तो मैं चाहूँ थी। हाँ, ईब कति पटड़ी पर गाड़ी चल रही से, तो बस देखती जा। और ये ईब तो मेरे मन की होण लाग रही से। अच्छा, तू अपनी बता, वा तेरी सासू रांड के कर रही से? दाब के लिया करो ना, अच्छी ढाला। घणी बोलण की जरूरत ना, पटर पटर। काम है के से उसने? हाँ, लेकर ले से तड़के। के काम से? ए वा बाल्टी ठा के घेरां में जाके न लुगाइयां तै बतलावै सै, और तू न्यू सोचै वा कमेर करके आवै है। बेरा मन्नै इसी इसी बधाऊआं का। न्यू प्रसिद्ध ना हो रही वा। ठीक सै, अपणा ध्यान राख्या कर अर बढ़िया खाया कर। तन्नै के आग लगाणी सै, सब किमे तेरी ए मुट्ठी में तै बावली। ठीक है, अपणे साग में न्यारा घी गेर लिया कर। अच्छा ठीक सै, तै फिर बात करूँगी मैं। या ए खुशखबरी देणी थी बावली। इब आत्मा सीळी सी होई सै, कम तै कम बेटी तो मतलब। होगी, होगी आत्मा सीळी तेरी, हैं? ये बात होगी। अरे रांडे, कोई तै न्यू सोच्या करे कि तेरे छोरे का ढूंढ बस ज्या और तू इन्ने का उजाड़न लाग रही है। मन्नै के कर दिया? अरे तन्नै ये भी कोन्या, शर्म नहीं आंदी? बावला हो रहा सै के? हाँ। इस उम्र में हाथ ठावै मेरे ऊपर। माँ, आँख मेरी आज खुली सै। इब तै पहले तो मैं आंधा हो रहा था, बावला हो रहा था कती। मन्नै बेरा सै, जिसकी बोली बोलण लाग रहा है। अरे डाकण, एक आध घर नै तो डाकण भी बकस दिया करे, और तेरे खुद का एक घर भी खा लिया तन्नै। क्या हो रहा सै, क्यां ती छो मारै है? मेरे तै किमे कहण की जरूरत ना सै। अच्छा रे। काट के दाब दूंगा, देख ले, कहण की जरूरत है। हाँ, ये बुलाऊं अपने छोरे नै। बुला ले, छोरा मेरा है ना होगा सुसरा, वो ये मेरे तै ऊपर हो गए। अक्षर है, अक्षर है। के बात नहीं है, बहू सुहांदी कोनी के करना है? मन्नै क्या कर दिया? गोली मार दी बहू के। इब तो खुश हो रही होगी, बजवा दिया दोनों का जूते। बाबू, के बात होगी? देख ले, क्यूकर मेरे पै हाथ ठाण लग रहा, बडोंगड़ नै, शर्म ना आंती? शर्म तन्नै आणी चाहिए। तो बाबू, के कर दिया माँ नै? दोनों धणी बीरां का खुंड बजवा दिया उनका। माँ नै के बजवा दिया? वा है इस लायक? अच्छा, तू भी उसे की बोली बोलण लाग रहा सै। बाबू, मन्नै खुद देखी बात करती फोन पे। अरे, कोई तो अपनी इज्जत बचाया कर, थम खुद उड़ाण लाग रहे। देख, किसी बात कर। बचाना सच्चाई नहीं बतावे, कितनी दबावे। अच्छा, या सच्चाई सै? मन्नै खुद चेक करया फोन। झूठ मन्या बोलो। देख। टिक जाओ। देख ले, मेरे पे बावला हो रहा कती। तन्नै छोरे का तो उजाड़ने लाग रही, तू छोरी तै भी ये शिक्षा देने लाग रही सै। अच्छा, तन्नै यो ए काम सै अक लोकां नै मेरी बात सुणे? अरे जी तो इसा करे, काढ के जूते तेरे दे मटामट, दे मटामट, तेरी खाल तार दूं। के बात है बाबू? बात की पूछे सै? काल भाई थारा रोला होया हम दोनों धणी बीरां का। वो तेरी माँ की, तेरे भाई की कारस्तानी है सारी, इननै करवाया सै वो। के बात होगी बाबू, बात तो बता दे। बात पूछेगा भाई, तेरी माँ उरे बैठी तेरी भाण तै बतलाण लाग रही थी, सारी एक एक चीज बताण लाग रही थी। अक दोनों धणी बीर राजी रहा करते, मन्नै पड़वा दी आवाज। और इस तै सिखाया करती, यो भी नुए लड़या करता गैल की गैल। दुनिया की माँ तो न्यू सोचे कि म्हारे बालकां का घर बस जा किस तरह, और तू माँ खुद उजाड़न पै उतर रही है। तन्नै शर्म आनी चाहिए, लुगाई पतोहिया एक अलग बात हो है, तू भी रह। माँ सिखा दिया करती कि तू भोळा है, तन्नै पागल बना देंगे। माँ के सिखा दिया करती? तेरा खुद का दिमाग कोनी, रोटी कोनी खाता? मैं पहले मैंने कदे करी इसी करे माँ। अरे ना करी, खरीद क्यों करी? उसका क्यों मारो? हैं? और माँ को मारोगे? के चाहो तुम? मैं तो या बात ना कहती, और ना मैं इसी थी। और जिस चीज का आज थमने बेरा पट्या है ना, वो मन्ने काल ए बेरा पट गया था। फिर भी मैंने माँ तै किमे ना कही, ऊंची आवाज में बात भी ना करी। पर इसकी क्या गलती है? जब थम एक बार की कहोड़ी बातां मान सको हो, पूरा भरोसा कर सको हो, तो फिर यो भी तो अपनी माँ पर भरोसा कर सका है, यो भी तो अपनी माँ की बात मान सका है। ना, सही है, इसने बेरा था सच के है, ठीक है। किते ना किते तो खुद ना गलत बताया करो, हर जगह सही बताना भी ठीक ना होता। जानबूझ के करा इसने, बेरा था इसने सच का, सो बाद में ले आयो। सच का थमने ना बेरा था, ब्याह के आ रही हूँ थारी गैल्या, इतना भी भरोसा ना था। इतना भरोसा था, लेकिन दोनों कह थे, माँ की तो कोनी मानूं, यो भी गैल कह था। अब ते तो बुझ, तू भी तन्ने भी आवर ले गया, अभिषेक का फोन, कॉलेज का फ्रेंड था। फिर बापू की बात क्यों मानो? बापू माँ तो भी सही है। कैसी है? माँ ने बताई ना बेटा, अक मन्ने जानबूझ के ना भिड़ाए हैं, झूठ बोली है। भाभी, झूठ तो मैंने बोली थी, भाभी का फोन चेक करया, वेटिंग पाओ था। बोल। अर माँ की कॉल फिर पाई कोनी, कॉल लिस्ट आउट है। बोली बे। ये मेरी बताओ है। सै कोई जवाब इनकी बात का? सही कहवे है, सारी गलती तो मेरी ए सै। मेरे सुहाने ना होई, अक मेरे घर में बहू बेटे क्यूकर सुख शांति ते रह रही है। ठीक सै माँ, कल मैं ताड़ दूँ, आड़े तो तलाक ले लूँ फिर। ना बेटा। शांति पड़ जावां। बस वही बात है, हर कोई माँ न्यू चाहवे जणु मेरी बेटी तो सुख ते रहवे और मेरी बहू वा दुखी रहवे। अरे तू बेटी तै भी इसी शिक्षा देण लाग रही थी, अक उसका भी उजड़ जा, किसे ना छोड़ दे। मेरी गलती होगी, आगे ना कहूँ मैं किहे नै कुछ। होगी गलती, या गलती सै? इब के फायदा बाबू, रहण दे दो, कहीं ना कहीं बराबर खुद ना सोचो तुम। गलती मांगणी है, या गलती हो रही है, कोशिश भाभी दे है। और कहण तै के फायदा, उसके मन में पाप भरे। और उन्हें बेटी की ढाल राखी बे, तेरी हो जाएगी या काया पाया रे। ठीक है वैसे। कर ले भाभी तै बात। ये घर में बात सारा कर लेगी, के रही बात करना भाई। जा हो ले भीतर नै खड़ी बुरे। थोड़ी सी मुंह फुलाए खड़ी सै, नू ना गंढ डिग ल्यूं। सुना, के बात भी नाराज रही है? मैं क्यों नाराज हूँ थी? तो? कुछ ना, रोटियां का टाइम हो रहा है। डट जा, रोटी। के बात है? एक बार दबड़का दी कि मैं कह दिया तो फिर वो सारा प्यार खत्म हो गया 1 मिनट में। हैं? किस बात पर दबड़काई थी? नहीं, किससे और बात के कहा था? मेरे पे गलतफहमी होगी। माँ ने कही थी, मैंने मान ली, एक्शन कही। तो नू गलत इल्जाम लगा दोगे? तो गलती मांगण लग रहा और क्या करेगी? फांसी तोड़ेगी ये? क्यों मांगो हो गलती? तो मन्ने तो कही है, बूझी है, तेरे मारे तो कोनी। वो तो मैंने सब किमे चुपचाप सुन लिया, जै स्यामी बोल द्यूं तो मार भी द्यो। मन्ने ना बेरा था ना माँ की सोच इसी है, मैं तो अपने हिसाब से चल रहा था ना। चल कोई बात नहीं, छोड़ दे इस बात ने। ठीक है, छोड़ो इस बात ने, भूल जाओ रे। भीतरला मैं तुम काढ़ा तो बताइए इस बात ने, कदे फिर तीसरे दिन घाव है तो कोई फायदा कोनी। मैं थारे ते नाराज रह सकूंगी, बिना बोले रह सकूं? नाराज तो कोनी रह सके, फिर पूछूंगा तीसरे दिन घाव फिर। कही थी ना, करा था ना शक, हाँ, ये प्यार दिखाओ, रहने दे, शक है ना मेरे पे, क्या बात है? ठीक है। चल। प्रिया, कुलदीप रे। माँ बोले। प्रिया। हाँ माँ। प्रिया। क्या हो गया माँ? न्यू मुंह बनाए रहेगा के इब अपनी माँ ते? बोले कोन्या? प्रिया, बेटा, तेरे ते तो मैं कुछ कहण जोगी कोन्या। बस आगे ते इसी कोई शिकायत नहीं होगी। इससे मैं न्यू समझ जाइए, मैं बहुत घणी शर्मिंदा हूँ। ना माँ, थमने किमे कहण की जरूरत कोन्या। बस छोड़ो सारी बातां ने, भूल जाओ। बेरा है, सारा रोला यो था। अक मैं न्यू चाहूँ थी, सासू वाली मेरी चौधर हो, और थारी लड़ाई होगी, तो मेरी बूझ होवेगी। माँ, के चौधर ना थी तेरी इस घर में, सब किमे तेरे ते बूझ के करया करती, तेरे ऊपर का कोई काम ना होया करता। मानू सूं बेटा, पर भाई क्या करना, लुगाइयां की तो ओड़ी बुद्धि हो से। ठीक है माँ। ठीक से। अच्छा। कल तो पाछे मेरी बेटी से, बहू कोन्या। ठीक है। ठीक से।